नमस्कार फ्रेंड्स, स्वागत करुच्ची आपण मानकु पुणी थरे एक नवा वीडियो को। तो आज ए वीडियो रे आमे माने कथा हेबा जे आपण माने किपरि सुभद्रा योजना आवेदन करि परिबे, केउ माने सुभद्रा योजना आवेदन करबा पई योग्य एवं केउ माने अयोग्य। आउ ए जो सुभद्रा योजना एटा एबे सबुआडे प्रचार हो सारानी। तो बहुत गुड़ाए लोक आवेदन प्रक्रिया किपरि हेबो, केमिति आवेदन करिवे सब किछि जानिबा पई चाहुछंती। तो एठारे कोन योग्यता मानदंड रहिछि आउ केउ माने आवेदन करिवे सब किछि मु आपण मानकु ए वीडियो रे जणैबी, तेणु वीडियोटी को लास्ट पर्यंत देखंतु। तो एबे आपण माने एठारे देखि पारुथिबे ए जो पोर्टाल टी मु ओपन करिछि एटा होछि सुभद्रा योजनार ऑफिशियल वेबसाइट www.subhadra.odisha.gov.in रे जाइकी आपण माने विजिट करले एई पोर्टाल टी खोली जिवो। तो एठारे देखि पारुथिबे, तो एठारे मु योग्यता और मानदंड उपरे क्लिक कर देउछि। तो एठारे योग्यता और मानदंड उपरे क्लिक कला परे एठारे देखि पारुथिबे योग्यता आसी जाइछि, केउ माने आवेदन करि परिबे। तो मु एठारे आपण मानकु कहि देबा पई चाहिबी जे ए जो सुभद्रा योजना अछि एटार फॉर्म टी आपण माने अंगनवाड़ी केंद्र, ब्लॉक, पौर कार्यालय बा साधारण सेवा केंद्र सीएससी सेंटर एवं जो मो सेवा केंद्र अच्छी एमसीके सेठारे आपण माने पाई परिबे एवं डिस्क्रिप्शन रे मु लिंक दे देबी, आपण माने सेठारो मध्य डाउनलोड करि परिबे। तो आपण माने एई जो सुभद्रा योजनार टंकाटी आवेदन कला परे मार्च मास 8 तारिख आंतर्जातिक महिला दिवस रे गोटे किस्ती एवं राखी पूर्णिमा रे गोटे किस्ती पाई परिबे। तो एठारे आपण माने देखि पारुथिबे जो योग्यता कथा कहूतिली सेटा मु आपण मानक पई पढी देउची। एही योजनार लाभ पाइबा पई समस्त महिला हिताधिकारी निम्नलिखित योग्यता मानदंड पूरण करबा आवश्यक। करे अछि आवेदनकारी ओडिशार बासिंदा होइथिबा आवश्यक। आवेदनकारी एनएफएसए एसएफएसएस अंतर्भुक्त होइथिबे। एनएफएसए बा एसएफएसएस रु वंचित थिबा परिवारर जणे महिला सुभद्रा अधीन रे आवेदन करि परिबे जदि तांको परिवारर वार्षिक आय 2,50,000 टंका रु अधिक होई नथिबो, तेबे आपण आवेदन करि परिबे। तापरे गरे अछि एही योजना अधीन रे योग्य हेबा पई आवेदनकारी बयस धार्य तारीख अनुଯାयी 21 वर्ष किंबा अधिक एवं 60 वर्ष रु कम हेबा उचित। आधार कार्ड रे लिपिबद्ध होइतिबा जन्म तारीख को तांको बयस गणना पई ग्रहण करा जिवो। माने आधार कार्ड रे जो जन्म तारीख अछि सेटा होछि आपण मानकर फिक्स। तो एठारे देखि पारथुबे घरे अछि आर्थिक वर्ष 2024-25 पई धार्य तारीख 1/7/2024 तारीख सुद्धा महिलांको बयस 21 वर्ष किंबा ताठारु अधिक एवं 60 वर्ष रु कम हेबा आवश्यक। तेणु आवेदनकारी जन्म तारीख 2/7/1964 ठारू 1/7/2003 पर्यंत हेबा उचित। तो नेक्स्ट अच्छी 2024-25 पई जदि जड़े महिला 1/7/2024 पर 21 वर्ष बयस अतिक्रम करेंगे तेबे योजना अवधिर अवशिष्ट वर्ष गुड़िक वार्षिक 10,000 टंका मिलिबो। माने वर्षक आपण मानकु 10,000 टंका किस्ती मिलिबो दुईटी किस्ती रे। तापरे 5 वर्ष रे आपण मानकु मिलिबो 50,000 टंका। से परी जो महिला 1/7/2024 पर 60 वर्ष पूरण करिवे तांकु योजनार अवधिर अवशिष्ट वर्ष गुड़िक एही सहायता दियाजिबो नाही। तो एठारे एमिति गुड़े अच्छी योग्यता। तापरे अयोग्यता मु पढ़ी दउची आपण मानक पई। निम्नलिखित महिला माने योग्यता मानदंड पूरण करुथिले मध्य एही योजनार लाभ पाइबा पई अयोग्य हेबे। करे अछि जो महिला मासकु मोट 1500 टंका किंबा ताठारु अधिक किंबा वार्षिक मोट 18,000 टंका बा ताठारु अधिक कोनोसी राज्य किंबा केंद्र सरकारी सहायता यथा पेंशन, छात्रवृत्ति इत्यादि ग्रहण करुछंती ताहेले सेमाने आवेदन करि परिबे नाही। जणे महिला निजे किंबा तांको निजर परिवार सदस्य जदि वर्तमान किंबा पूर्वतन सांसद किंबा विधानसभा सदस्य होइथिबे, आयकर देउथिबे, जदि आपण टैक्स मध्य देउछंती ताहेले आवेदन करि परिबे नाही। तापरे 3 नंबर रे अछि जे कोनोसी सहरांचल स्वायत्त शासन संस्था, अर्बान लोकल बॉडी किंबा पंचायती राज अनुष्ठान रे निर्वाचित जनप्रतिनिधि होइथिबे, केवल वार्ड मेंबर स्थानीय परिषद सदस्य व्यतीत। देखुछंती एठारे ब्रैकेट रे जे माने अछि से माने आवेदन करि परिबे। तापरे अछि भारत सरकार किंबा राज्य सरकारक अधीन रे थिबा जे कोनोसी अंडरटेकिंग, बोर्ड, स्थानीय संस्था किंबा संगठन नियमित स्थायी किंबा चुक्तिभित्तिक कर्मचारी भाव में नियुक्त किंबा अवसर पर पेंशन ग्रहण करुथिबे। जदि एही योजनार अन्य समस्त मानदंड पूरण करुथिले तेबे पारिश्रमिक ग्रहण करुथिबा समस्त कर्मचारी एवं आउटसोर्सिंग एजेंसी माध्यम नियोजित समस्त कर्मचारी एही योजना अधीन योग्य विवेचित हेबे। तापर 5 नंबर रे अछि जे कोनोसी सरकारी विभाग, अंडरटेकिंग, बोर्ड, भारत सरकार किंबा राज्य सरकारक मनोनीत प्रतिनिधि होइथिबे।
ସେମାନେ ଆବେଦନ କରିପାରିବେ ନାହିଁ। ଟ୍ରାକ୍ଟର, ମିନି ଟ୍ରକ୍, ଛୋଟ ବାଣିଜ୍ୟିକ ଯାନ ଏବଂ ଅନ୍ୟ ସମାନ ହାଲୁକା ସାମଗ୍ରୀ ଯାନ ବ୍ୟତୀତ ଯଦି ଆପଣଙ୍କ ପାଖରେ 4 ଚକିଆ ମୋଟର ଯାନ ଅଛି ତାହେଲେ ମଧ୍ୟ ଆବେଦନ କରିପାରିବେ ନାହିଁ। ତାପରେ ଗ ନମ୍ବରରେ ଅଛି ଆବେଦନକାରୀଙ୍କ ପରିବାରର ଜଳସେଚିତ ଜମିର ପରିମାଣ 5 ଏକରରୁ ଅଧିକ ଓ ଅଣଜଳସେଚିତ ଜମିର ପରିମାଣ 10 ଏକରରୁ ଅଧିକ ହୋଇଥିବ ତେବେ ମଧ୍ୟ ଆପଣ ଆବେଦନ କରିପାରିବେ ନାହିଁ। ତ ଏଠାରେ ବହୁତ ଗୁଡ଼ିଏ ଦିଆଯାଇଛି ଯୋଗ୍ୟତା ଅଯୋଗ୍ୟତା ବିଷୟରେ ଡିଟେଲ୍ସ। ତ ଆପଣମାନେ ଏଠାରେ କ୍ଲିକ୍ କରିକି ଦେଖିପାରିବେ। ମୁଁ ବ୍ୟାକ୍ କରିନେଉଛି ଏବଂ ଏଠାରେ ଦେଖିପାରୁଥିବେ ଯେମିତିକି ଆପଣମାନଙ୍କୁ କହିଲି ଯେ ଆପଣମାନେ ଆବେଦନ କରିବା ପାଇଁ ଅପସନ୍ଟି ଶୋ ହୋଇନାହିଁ ଏବେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ। ତାପରେ ଆହୁରି ଡିଟେଲ୍ସ ଯଦି ଜାଣିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି ତାହେଲେ ହେଲ୍ପଲାଇନ୍ ନମ୍ବର ମଧ୍ୟ ଦିଆଯାଇଛି 14678 ଏଥିରେ କଲ୍ କରିକି ଆପଣମାନେ ନିଜର ଡାଉଟ୍ କ୍ଲିୟର କରିପାରିବେ। ତାପରେ ଆବେଦନ ପ୍ରକ୍ରିୟା କ'ଣ ରହିଛି, ଆବେଦନକାରୀଙ୍କ ଦାୟିତ୍ୱ କ'ଣ ରହିଛି ସବୁକିଛି ଏଠାରେ ଶୋ କରୁଛି। ତ ଆପଣମାନଙ୍କୁ କହି ରଖିବା ପାଇଁ ଚାହିଁବି ଯଦି ଆପଣମାନଙ୍କର ବ୍ୟାଙ୍କ ଆକାଉଣ୍ଟ ଅଛି ତାହେଲେ ଆଧାର ଲିଙ୍କ କରିନିଅନ୍ତୁ, ସେଇଟା ମ୍ୟାଣ୍ଡେଟୋରି ଅଟେ। ଯଦି ଆପଣମାନଙ୍କ ବ୍ୟାଙ୍କ ଆକାଉଣ୍ଟ ସହ ଆଧାର ଲିଙ୍କ ନାହିଁ ଆଉ ଆଧାର ସିଡେଟ୍ କରିବା ମଧ୍ୟ ଜରୁରୀ ଅଟେ। ତ ଆଧାର ସିଡିଂ ମଧ୍ୟ କରିନିଅନ୍ତୁ, ଆଧାର ଲିଙ୍କ ମୋବାଇଲ ନମ୍ବର ମଧ୍ୟ କରିନିଅନ୍ତୁ ଏବଂ ଆବେଦନ କରିବା ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତ ହୋଇଯାଆନ୍ତୁ। ତ ଏଠାରେ ଦେଖିପାରୁଥିବେ ବାରମ୍ବାର ପଚରା ଯାଉଥିବା ପ୍ରଶ୍ନଗୁଡ଼ିକ ଏହି ଅପସନ୍ ଉପରେ ମୁଁ କ୍ଲିକ୍ କରିଦେଉଛି। ତ ଏଠାରେ ବହୁତ ଗୁଡ଼ିଏ ପ୍ରଶ୍ନଗୁଡ଼ିକ ଏଠାରେ ଦିଆଯାଇଛି ଯାହାକି ବାରମ୍ବାର ପଚରା ଯାଇଥାଏ। ତ ମୋଟ ଏଠାରେ 69ଟି କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ରହିଛି। 69 କ୍ୱେଶ୍ଚନ୍ର ଏଠାରେ ଆନ୍ସର୍ ଦିଆଯାଇଛି ଯେଉଁଟାକି ଲୋକମାନେ କମେଣ୍ଟ କରିଛନ୍ତି। ଏହି ପୋର୍ଟାଲ ମାଧ୍ୟମରେ ଆପଣମାନେ ସବୁକିଛି ଜାଣିପାରିବେ। ତ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍ ଏଇ ଯେଉଁ ଦେଖିପାରୁଥିବେ ବହୁତ ଗୁଡ଼ିଏ ପ୍ରଶ୍ନ ଅଛି। ତ ଏଠାରେ କ୍ଲିକ୍ କରିକି ଆପଣମାନେ ଯେକୌଣସି ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ଜାଣିପାରିବେ। ତ ଯଦି ଆପଣମାନେ ଏହି ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନାର ଫର୍ମର PDFକୁ ଡାଉନଲୋଡ଼୍ କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି ତାହେଲେ ଡିସ୍କ୍ରିପ୍ସନ୍ରେ ମୁଁ ଦେଇଦେଇଛି, ଆପଣମାନେ ସେହି ଫର୍ମଟିକୁ ଡାଉନଲୋଡ଼୍ କରିପାରିବେ ଏବଂ ପ୍ରିଣ୍ଟ ଆଉଟ୍ କାଢ଼ିକି ଫର୍ମକୁ ପୂରଣ କରିକି ଆବେଦନ ଯେବେ ହେବ ସେଦିନ ଆପଣମାନେ ଆବେଦନ କରିପାରିବେ। ଯଦି ଯେବେ ଆବେଦନ ହେବ ମୁଁ ସେ ତାର ଉପରେ ଗୋଟିଏ ଭିଡ଼ିଓ ନେଇ ଆସିବି ଆପଣମାନେ କିପରି ଆବେଦନ କରିବେ। ତ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍ ଆଜିର ଭିଡ଼ିଓରେ କେବଳ ଏତିକି। ଆଶା କରୁଛି ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣମାନଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥିବ। ଯଦି ଭଲ ଲାଗିଛି ତାହେଲେ ଭିଡ଼ିଓ ଗୋଟେ ଲାଇକ୍ କରିଦିଅନ୍ତୁ। ଚ୍ୟାନେଲ ନୂଆ ତ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରି ପାଖରେ ଥିବା ବେଲ୍ ଆଇକନ୍କୁ ଅଲ୍ରେ ପ୍ରେସ୍ କରିଦିଅନ୍ତୁ ଏମିତି ନୂଆ ନୂଆ ଭିଡ଼ିଓ ଆମର ଚ୍ୟାନେଲରେ ସର୍ବପ୍ରଥମେ ଦେଖିବା ପାଇଁ। ପୁଣି ଦେଖା ହେବା ଏମିତି ଏକ ନୂଆ ଭିଡ଼ିଓ ସହ। ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ବନ୍ଦେ ମାତରମ୍।